अब वो का खा के आए हे कहिबे त ते दूध ला नहीं पिए सकत। अउ आज के गरवा रोगहा मन तो उतलई। तोला ढपेल दिही। ओ धन तो शौचालय बन गे हे, बाँचत हन। नहीं, मैं मजाक नहीं, ईमान से कहत हँव। हैं? हुमेल दिही तोला। हाँ। अब ते कहिबे, काला खा के आए हे, एकर दूध ला नहीं पियँव, मोला काय मतलब हे भैया? तो काही खाए के ओकर दूध से मतलब, बोल गऊ माता की। हैं? ते दुहैया ल भी मत सोचे, काबर कैसे दुहे कहिके। यादव मन कैसे ते साफ सुथरा रहिथे कहिथे। ये तो हमरो में यादव हे। आर्गन बजावत, एक झन यादव नाल बजावत, ऐसे ऐसे करतेच हे, बजातेच हे। हैं? हैं? नहीं क्या? त दुहे के बेर छोड़ही हो। हैं? दूध के संग में डालडा निकालत हे मन। अते, ये दे वो मंडली ने चुरो दे का, अउ दुनों चुरो के पियत हे। सियावर राम। हम ओकरे सेती दूध वाला चाय नहीं पियन। हम कलाकार मन जानत हन, रोगहा मन असाध होथे। हम ओकरे सेती कलाकार मन लाल चाय पीथन। कैसे रे? साहू मन पीथे दूध के ला कहात हे। हे भाई, हमला का मतलब का हे? दूध से मतलब। यादव ह काय करे त ओकर कनी लोभ होगी रोगहा। नहीं जी, सफाई रखे करव रे। रामचंद्र की जय। हे नहीं का? हमन तोर ऊपर विश्वास करेन, ते के दरी ला शादी में रू रे। सियावर रामचंद्र की जय। हमला का मतलब हे बहिनी? शंकर जी कहिथे, "ओ काहीं करे, तोला का करना? ओकर पाप ला ओ भोगी। ते चुप रही ना।" "ये कैसे होइस? ये कैसे होइस? ऐसे कैसे होइस?" कि ते समझ ले, ओ कथा सुनइया नो। एक झन तो मोला खतरा पूछ दिस, "बेटी, ए जी, काय सुरपनखा के नाक ला लक्ष्मण काटिस कहिथे?" त मैं कहिथंव, "तोला काय प्रॉब्लम हे?" "नहीं, ओकर कुटका कहाँ हे?" त कस दीदी, मैं ओकर बर कुटका खोजंव। अउ वो कुटका का महत्व हे, तेन ते कुटका ल खोजत हस। कई झन मन तो फलाना के दाई, दाई का नाम हे, मैं कहिथंव, "शादी के नेवता नहीं देबे का?" हे नहीं, नहीं जी। मैं कहेंव, "लक्ष्मण मिलही त मांग के दूहूं भाई।" हे पायत नहीं हे ओला। ओकर कुटका ल धरे होही घूमत होही, कटइया धरे होही के होगा। हैं? त ये दीदी हो, तुम्हर पाँव परत हंव, कसो कथा म तको शंका हे वो। शंका करने वाले सती, याद करना, ओकर होगे दुर्गति, ओकर होगे दुर्गति, ओकर होगे दुर्गति। जिंदगी में कथा में कभी शंका मत करना। हैं? माता सती शंका करिस, शिव जी कथे, रामायण में सुन ले बेटी, कथा सुने लगी त दाई के नाम के अक्षर के बता? 10। अउ शंकर जी के अक्षर के बता? 2। 2 अउ ओकर ह 10। अउ कथा नहीं सुनिस ते ओकर प्रमोशन होगे। कथा सुनिस शिव जी तेकर प्रमोशन, मुनि संग बिदा मांगी त्रिपुरारी। मुनि संग बिदा मांगी त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी, चले भवन संग दक्ष कुमारी। ददा कथा सुनिस तेकर 2 के 4 होगे। मैं गांव के समाज से पाँव पर के बोलत हंव, बेटी हो, जे कथा सुने हे, ओकर 2 के 4 होथे, 2 के 4 होथे, 2 के 4 होथे। अउ कथा नहीं सुनिस सती हा, ओकर नाम हा बदल गे का दक्ष कुमारी। एक ठन बेटी मन से मैं पाँव पर के निवेदन करत हंव, बेटी हो, कोई भी लड़की गलत काम करथे, कोई भी लड़की अपन पति के बात ला नहीं माने, ओकर बाप के नाम उछलथे। अतका बेर का नाम लिखिस गुरुजी? जगत जननी भवानी किहिस नहीं कका? जगत जननी भवानी किहिस, बेटी बाप के बात ला नहीं मानिस, पति के बात ला नहीं मानिस, कथा ल नहीं सुनिस, काकर नाम उछल गे? दक्ष के नाम। समाज के बेटी मन से पाँव पर के कहत हंव, बेटी हो, ऐसे काम मत करो जिससे आपके पिताजी बदनाम हो जाए, पिताजी बदनाम हो जाए, पिताजी बदनाम हो जाए। लिखित रूप में रख लेना, क्योंकि बाप को स्वर्ग भेजती है तो केवल बेटी भेजथे। भले किथे कि बाप ला मुखाग्नि बेटा देथे, बाप ला मुखाग्नि बेटा देथे कि नहीं गुरुजी? स्वर्ग कोन भेजथे? बेटी। घटौंदा ल कोन बांधथे वो? अउ घटौंदा ल कोन भोसकाथे? त बांधने वाली बड़े कि भोसकाने वाले? कैसे बात बता, याद रखना, जिस घर में बेटी पैदा हो गए, लिखित रूप में रामायण के सामने बोलत हंव, ओकर बाप ह दानी बन गे, अउ जे घर में टूरा पैदा हो गे, ओकर बाप भिखारी बन गे, भिखारी बन गे, भिखारी बन गे। निश्चित लिख ले, तुमन बेटा बेटा कहिथव, लड़की मांगे बर कोन जाथे? लड़की मांगे ल कोन जाही बेटी? लड़का के बाप लड़की वाला घर जाही नहीं, त कन्यादान कोन करिस? बाप, बेटी के बाप कन्यादान, त दानी कोन बनिस? लड़की वाला। अब मांगे बर गे तेन कोन बन गे? दे दे। सुनो जी, लड़का वाला हो, मैं साइड तो। मांगे ल गिस तेल भिखारी बना दिस नहीं तो टूरा तोला। तोर टूरी ल दे दे भाई, तोर हाथ पांव जोड़त हंव यार। तोर टूरी ल दे दे यार, तोर टूरी वाला करना है। साथ साथ खर्चा हमरे बेटी पीटी वाला जाते हैं। पहिली के जमाना में टेड़गा बोलय टूरा वाला, अब तो बोल के देख, तोर फटफटी सिरा जाही। तोर टूरा बर टूरी नहीं मिले रे। कैसे? तो बेटी के बाप दानी होता है और बेटा के बाप भिखारी होता है, भिखारी होता है, भिखारी बन जाता है। और सबले बड़े दान कन्यादान, और कन्यादान करने वाला बाप कभी नर्क नहीं जाए। दानी नर्क जाने वाला नहीं है। तो मैं एके सेती निवेदन करत हूँ, बेटी हो, अपने बाप को अगर स्वर्ग भेजना हो, अपने बाप को अगर अच्छा जगह भेजना हो, तो अपने बाप के नाम को दोनों हाथ उठाओ। चलो, जितने जितने बेटियां जिसका शादी नहीं हुआ है, हाथ उठा के बोलो, हम अपने बाप का हमेशा सम्मान करेंगे, हमेशा सम्मान करेंगे, हमेशा सम्मान करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। यही हरे रामायण बेटी। आ, एक ठन भजन करबो, फिर आगे की चर्चा। एक बार जोरदार ताली हो जाए। हर हर। नहीं वाह। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे। नवा जनम देथे त वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। भरत प्रिय राम, चंद्र देव की जय। चलिए बेटियों, ताली बजाए। ददा मन से निवेदन, भाव भजन में जरूर ताली होना चाहिए बेटी। इही जगह ताली बजाए ल कथे, नहीं वा? कोनो ल भात खात खात ताली बजा नहीं कहा। ताली बजा के देखबे भात खात खात, टूरा बइहा हो गे का रे? नहीं का? रामायण कथा ताली होथे कइसे का कका? का परन दिन हो ताली बजाहू? दुए दिन बजा ला, परन दिन बजाबे त पागल घोषित हो जाबे। सियावर रामचंद्र की जय। चल दे कका, ये दुए दिन बजा, अजय इहाँ बजाथे नहीं मौसी, तेल उहाँ नहीं बजावा। उहाँ जाबो नहीं, नहीं बजावा। आ ये जिहाँ इहाँ नहीं बजावे ना यूट्यूब वाला भाई, तेल उहाँ इतना छरथे किथे भैया, जाबे देख लेबे। अलकरहा बजाथे किथे, के बेर बायलर खाए आज किके। गोई ले। त ओतके बेर अंडा रोल ह ओकर आँखी कोती दिखथे। सियावर रामचंद्र की जय। त वो रोथे, मैं नहीं गाए, मैं नहीं बनाए भाई। हैं? कइसे पानी ल कइसे कम डारे हे? उइती दिखथे भैया। सियावर रामचंद्र की जय। चलो हाथ उठा, अउ सब कोई ताली बजाना है। हाय, उइती लेबे बेटा, है। अउ ओकरो कोती लेगबे, हाँ, लेगबे। सब पूरा छत्तीसगढ़ देखही तुमन ला, तुंहर गाँव के मन ला। हाथ उठावा ना, दिखही। वा रे मोर पड़की बहना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर पड़की बहना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना। वा रे मोर पड़की बहना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर पड़की बहना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना। मोह माया ह संगी तोर बर बइरी रे, ये काया ह संगी माटी के गइरी रे। मोह माया ह संगी तोर बर बइरी रे, ये काया ह संगी माटी के गइरी रे। येला तैं झन मताना, माया मा झन भुलाना। येला तैं झन मताना, माया मा झन भुलाना, नहीं ते पड़ेगा पछताना, पछताना, तैं गा ले सीताराम। हाय गा मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना। आना अकेला संगी, जाना अकेला रे, ये दुनिया में संगी मेला ही मेला रे। आना अकेला संगी, जाना अकेला रे, ये दुनिया में संगी मेला ही मेला रे। लगे हवय आना जाना, माया मा झन भुलाना। लगे हवय आना जाना, माया मा झन भुलाना, नहीं ते पड़ही रे पछताना, पछताना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना। वा रे मोर पड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। वा रे मोर पड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना। भरत प्रिय राम राजा राम। चंद्रदेव की जय। माताओं, माता सती कथा नइ सुनिस बेटी। कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। मुनि संग विदा मांगि त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। जेहि अवसर भंजन बहि भारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। पिता भवन तजी अउ राज उदासी, दंडक बन विचरत अविनाशी। दाई हो, उही समय का घटना घटत रहिस, सुने दीदी। भगवान हा साक्षात स्वयं सच्चिदानंद प्रभु भगवान लक्ष्मी नारायण महाराज हे तेन ह न बेटी, ये दुनिया के भार ला उतारे बर अवतार ले रिहिस। अच्छा, एक ठन बात बोलो, थोकन सुनू, ये दुनिया में का भार रहिस हे? मही आने, मही आने हो, पृथ्वी। अब आप मन ला काय कहिथे? महिलाएं। तुमन ला काय कहिथे दीदी? महिलाएं। जो ई दुनिया को, पृथ्वी को लाए हैं, उसे महिलाएं कहिथे। एमन कोन ए कका? महिलाएं। तुमन काय हो? महिलाएं, हमन दही लाए। एमन महिलाएं। अब बात बतात हंव, एक ठन बात, बहुत सुंदर बात मैं गोठियात हंव। एक दिन महूं अचरज में फंस गेंव। देख ना बेटी, ओती लिख ना, वो लिख ना, चेत लगा के लिख बेटी। अब एक ठन हमर इहां समधी ह कथा करवई, समधी ह दीदी, समधी ह कथा करवई, त मोला फोन करिस, समधी, दही मही धर के आबे, तुंहर घर भैंसी लागत, कथा म दही मही के जरूरत हे। अब दही अउ मही धर के मेहा मोर समधी घर गेंव काकी। त बस में, ओ जमाना में बस भारी भीड़। त बस के कंडक्टर कथे, "आ भाई बइठ।" बइठारिस, अउ उही जगह दही अउ मही रख दे। अब मैं लघु शंका चल दे। अभी लेट हे, ओमा एक झन पोठ माईलोगिन आके बइठ गे मोर सीट में। अब ओकर अउ मोर झगरा। ए उठ, नहीं उठ। त कंडक्टर आ कथे, "भाई, ये महिलाएं हैं।" अब मैं नहीं समझाऊं, ए महिलाएं हैं, महिलाएं हैं, बैठो, आप कहीं पर खड़े हो जाओ, ये महिलाएं हैं। तो मैं किथंव, अरे भैया, ये लोग महिलाएं, मैं भी तो दही लाया हूँ। ये देखो, होथे कभी कभी खतरा। कैसे काका? मैं भी दही लाया हूँ। अरे भैया, वो बात नहीं है भाई। अरे, मैं ह तोले तोर बर मही उही लाए होही कहत रहेंव। हैं? कैसे काकी? हैं? त दाई मन कोन ए? महिलाएं। अउ हमन? दाई मन महिलाएं। एकर मन के जिनगी में देखो, ये एकरे मन के सेती मोर भगवान ये दुनिया में आए, ये दुनिया में आए, ये दुनिया में आए, ये दुनिया में आए। तुंहरे मन ऊपर अत्याचार होवत रहिस तेकर सेती। पृथ्वी के भार ला उतारे बर, मही आने पृथ्वी, अउ पृथ्वी आने माता, अउ माता पृथ्वी के ऊपर अत्याचार होवत रहिस बेटी, ओकरे सेती ये दुनिया के भार ला उतारे बर। त भगवान काकर सेती आए हे दीदी? दाई मन के सेती आय कि नहीं आय? बोलो। तभे तुही मन ला किथे वो दाई माई, बेटी माई, बहिनी माई, हमन का अन बाबू पीला। त ले पीला बड़े कि माई? पाँव परत हँव माई हो। हैं? त दुनिया के भार ल उतारे बर भगवान आए रहय गा। अब उही समय दाई ददा के बात ल मान के 14 साल के बनवास निकले रहय। त एती ल शंकर भगवान अउ माता पार्वती कथा सुन के लौटत रहिस मोती मोर कोती ल देख। त मन में भगवान शंकर ह सोचत हे, का? हृदय विचारत जात हर, अ केहि विधि दर्शन होई। गुप्त रूप अवतरे प्रभु, गए जान सब कोई। शंकर उर अति क्षोभ, सती न जानई मरम सोई। तुलसी दर्शन लोभ, मन डरु लोचन लाल की। शंकर भगवान के मन में एक लालसा पैदा होइस कि मैं भगवान के दर्शन कर लेते। कोन भगवान के? वो अविनाशी भगवान के, जे भगवान ये दुनिया में पृथ्वी के भार ला उतारे बर अवतार ले हे। काकर मन में होइस बेटी? शंकर भगवान के मन में होइस कि माता सती दुनों जात हे, तो ओकर मन में होइस कि मैं ओकर दर्शन कर लेते, कि उही समय भगवान ये दुनिया के भार ला उतारे बर राम लक्ष्मण अउ सीता के हरण हो गे रहय। राक्षस राज रावण हा हर के ले गे रहय बेटी, ओ जमन में। तुमला बतात हँव ना, ये रामायण हा कई बेर हो गे हे, कई बेर रावण मर गे हे, कई बेर राम जनम हो गे हे। कतका कन रामायण हे जानत हस काकी? 100 करोड़। ते एके ठन तुलसी कृत में हक खा गे हे। रामायण शतकोटि अपार। कइसे कका? 100 करोड़ रामायण हो गे अउ 100 करोड़ बेर ले ते दुनिया में आ गे हस। ते समझ मत बे काकी, ते कई बेर तोर छट्ठी हो गे। अतका झन बइठे तेकर सब झन के कई बेर ले दसगात रहोगे। ते कहत हस मैं मरे।